जमिनी। वात ध्यानेम रकाडो। कोई कोई कच छेळी तातो लगावण छ कच। मनक्या मर्रो जेन बचा नाकच, बातच वेच नाकच। कहा, छेळीर दूध न पीणो। अब तम के महाराज, हम तो हुवी डली गळ जाओ। दूध पियो मत कोचो। म कोनी केरो, ई एक शास्त्र कच। जना आदिशक्ती जगदंबा भवानी दक्ष प्रजापती घर यज्ञ वेत्तो, दक्षेर छोरी वेत्ती, यज्ञेम बलाय कोनी, अपमान वेगो। वीरभद्रेर रूप धारण कीदो, दक्ष प्रजापतीर से काही मुंडी काटन धडेती अलग कीदो। आणि जना ओत ई सती ओ यज्ञेम कुदगीती, देह त्याग दिनी। जना ओ यज्ञेमाई दक्ष प्रजापतीर धडेकंती मुंडी अलग किदे। आणि मुंडी अलग करेर नंतर आब येन सजीव करेर छ तो काई किदे, बोकड्यार मुंडी काटे आणि दक्ष प्रजापतीन लगाय। अब तम को ई धड, ई शरीर मनक्यार छ, पण मुंडी कसेर छ? बकरार। बकरान राम केतु आवच काई? बकरान सेवालाल केतु आवच? केतु आयनी। म्या। कहा की ओन मपणेरो गर्व र करताणी ओर मुंडी काटो आणि ओन बोकड्यार मुंडी लगाय। जो क लागो आयुष्य भरे तोणी तू म्या, म्या, म्या केतो रे जाईस। मारो, मारो केतो रे जाईस। करन छेळी आपणे दरवाजेरे मुंड्यांग रकाडणो। आपण तो बोकड्या काटरेचा, म बोकड्यार विरुद्धे बदलेम बोलरो कोनी बापू, एक इतिहासेर पुरावा लेताणी एक कथाना आंग केतो केतो जारो छू। पूर्वीर काळी जना यज्ञ हवन करते ते, जना शेवटेर आहुती छे काई चार पगेर काटताणी शेवटेर आहुती देते ते, खाते ते कोनी। अभी आपण समाजेर परंपरा चालती आवच, ओर बदलेम कोनी कूं म। अन पुरावा सुद्धा कूचू, अश्वमेघ यज्ञ किदे, जना सुद्धा यज्ञेर शेवटी घोडा काटताणी नाके। पहिले घोडा काटे, छेळी काटे, हनू करतू करतू सेंद्री हेंद्री कलित झाले बहु दैवत। पण सेंद्री हेंद्री देव भकम वेगे, वेजायर नंतर आहुती देर छोड दिने, थोडसेक देवेन अन पुरो आपण। आपणेन। आस प्रथा आपणेम चालू वेगी, म ओर विरुद्ध कोनी केरो। आणि करन छेळी न पोसणो। छेळीती ढेर बात वावरा शिवारा घड जावच। म्हणजे तातो माल छ बा। तातो। छेळी 6 महिनाम काही कोनी म, आणि गावडीन खूप खराणू लागच। कोई लेरे कोनी महाराज गावडीन आपणे। गावडी वेचेन जाव, कोई लेनी। फुकट कोण लेरे? नी जितू भाऊर गामेकन गोरक्षण छ। वो गोरक्षणेम जागा कमी पडरी छ, आतरी फुकटेर गावडी लोक ले जाताणी सोडरे छ। का महाराज, हमार दी चपचाभर लातूरेन चले गे, सर्विसेन लाग गे, म एकलो डोकरा रेगो, मन डोकरी छा। वो गावडीन कुण देख, कुण खराव? पछ ओर वेटेर कत लेजान मेलेरो, गोरक्षणेम मेलेरो। अन तम गावडी ढोरून गोरक्षणेम लेजान मेलेरे छो करन तमार चपचाभर सुद्धा एक दन तमनेन वृद्धाश्रमेम मेलेवाळ छ। करन बंजारा समाजेर घरेरे मुंडियांग गौडी रेणो ई अति आवश्यक छ। आणि जेरे दरवाजे माई, जेरे चौकटेरे मुंडियांग, ए बंजारा समाजेर व्यक्तीरे घरेरे मुंडियांग गौ माता छ, ओन खरोखर आदिशक्ती जगदंबा भवानी आणि बापू सेवालाल महाराजेर आशीर्वाद छ। आणि म आज ये व्यासपीठे परती के जाऊ छू, जेन वृद्धाश्रमेम जायती बचेर विय, तो तमार छोरान को, बेटा तू लातूरेन र, च्या सोलापूरेन र, पण नानकीस केलडी तरी हमनेन दराताणी जो आणि ओर चारेर बजेट लगाजो। तमनेन हारो चारो न खराणो वेतो विय, तो तम एके वर्षेर चारो एकच वणा घर जमा करन मेललो सुको कडबा। आणि तमार घर जे उरच जो कोण शिळो अनाज जरी तम गौ मातान खराय तरी गौ माता प्रसन्न रच। आणि केर घर अनाज रेरो कोनी आब? रेरोच। कारण पूर्वीर काळी गौर बाटी नवाळी वेत्ती, पण जनाती सरकार आवगीच, म काई भाजपेर छे छा। तम लियो महाराज, कतेर बात कत ले जान गाडरो छू। हम न किसी पंथ के, किसी जात के, हम न किसी पंथ के, हम न किसी जात के, हम तो सिर्फ सेवालाल महाराज के दास। हम हरीर दास छा, बापू सेवालाल महाराजेर दास छा। हम कुण केरी पंत, संत, मंत्री, संतरीर दास वेवाळ कोनी। वैष्णव छा, वारकरी छा आणि सरळ वार करेर गुरुजीर शिक्षण, बापू सेवालाल महाराजेर शिक्षण। तम कियो महाराज हनु का बोलरोच? हम बापू सेवालाल महाराजेर वाते छे काई मातेम घाल मेले छा, अन लोक छे काई सेवालाल महाराजेर माते पोटाने हिंडरेच। वाना वानार पोस्टर वोत कत संडासेप लगारेच। लाज छुटेन चावच ये समाजेन। बापू सेवालाल महाराज ओर प्रतिमार फटू काढे दिनो कोनी, काढो जेन श्राप देगो। तू जर क लागो मारो फटू समाजे माई प्रचलित करीस, तो तारो कुळ नाश वेजाय करताणी को। ऊ कथा सुद्धा अंग सरवण करेवाळ छा। तम कियो महाराज हनु कु बोलरोच? मातेम घाल मेले छा। आपण आपणो समाज सेवालाल महाराजेन नुसतं माते पोटा लिदो। आदर रकाडे, मातेम कोनी घाले। जे मातेम घाले जो कोण आकवा घालन बेसगे। वात भक्कम छ केरी, कतान पर्श पर्श करतू केतू जाहेर अंग छ आपणेन। आणि जे बापू सेवालाल महाराजेर विचार आचार जे मातेम घाल लिदो, ऊ मनक्यारो उद्धार वेशिवाय रेनी। सेवालाल महाराजेर आचार विचार रामचंद सात मातेमाई घाल लिदो आणि धर्मी सात बापा सुद्धा मातेम घालन रकाडो करताणी आजेर ये देवनगर तांडेम म कोनी, धर्मी सात बाबा सेवालाल चरित्रेर कथा तमनेन केरो छो ग्रंथ रूपी। अब ये जगेप संत कोई छे, तम कियो नाम रकाडरे छो। संत केन के जावच, साधू केन के जावच? ज्यांनी सहा धुतल्या तो साधू। अब छो काई काईच, सात काई काईच, केतू बेटेन टाइम छेचा। पर्श करतो करतो आंग जायरच। आणि ऊ नेम छे काई रामजी नायकेरे घर वेत्तो 3755 गावडीर गोबर ओर आंगणेर आजूबाजू रडी रडी हिंडतो तो, करन पवित्र वेत्तो आणि वचनेन पक्को वेत्तो। हनु करतू करतू भीमा नायक जलमगो, काही दन व्यतीत वेगे, नानक्याती मोटो मोटो वे लागो, पण रामजी नायकेर मनेम चिंता लागे लाग। अब चिंता लाग जाय, मनक्या झोक झोक सुकावच। पण एक दन मंगली माता वोन विचारी, तम क लागो, जनाती आपणे घर बाळ जन्मेन आयच, जनाती म खुश सु क लागो, डोकरी डाकरी मारे कन आन बेसच, डाई साणी कच क बेटा, खूब वेगो, तार खोळो भरागो, तार वेल मांडवान पूज जाय। हनु कच, अन पण तम का मनेर मने माई तम का सुकारे छो करताणी रामजी नायकेन मंगली माता विचारे लाग। जना मंगली मातान रामजी नायक केरो छो, तोन खर वात कूं काई क लागो। ताती एक वात म जपाडन रकाड मेलो छु। ओ, मंगली याडी रामजीन बोले लाग रे, मंगली याडी रामजीन बोले लाग रे, मारो छोरा वाया कर जान देखो रे, मारो छोरा वाया कर जान देखो रे। जगदंबा हो जगदंबा, जगदंबा हो जगदंबा। ताळी वजाते हुए सेन भजन करेर छ, भजन करेती आळस आयनी, नींद आयनी। आणि जे मनक्यारे कन आळस नींद प्रवेश करेनी, वोन भगवानेर चिंतन लागच, चिंता कोनी। जय हो। जगदंबा, ओ जगदंबा। जगदंबा भवानी की जय। आणि असे प्रकारे रामजी नायकेन चिंता लागगी, मंगली याडी ओन विचारे लागा आणि मंगली याडीन रामजी नायक केरोच, म तारे कंती एक वात जपाडन रकाड मेलो छू कलागो। जना मंगली याडी ओन हट्ट पकडताणी विचारे लाग, काई वात जपाडन रकाड मेले छो जकोण आज मन केन वताळो करताणी। जना रामजी नायक ओर मनेन कासावीस किदो आणि ऊ मंगली याडीन समजारोच, देख कलागो, मार मुंडे माईती जे वाक्य निकळिय, मार मुंडे माईती जे शब्द निकळिय, ऊ तार मनेन मत लगान लेस आणि तू तार छाती मोठ करताणी मार वात सांभळेस कलागो, मनेन मोठो करेस। कारण जे वचन म दे मेलो छू, आदिशक्ती जगदंबा भवानीन तोन न विचारता दे मेलो छू, पण तू सुद्धा कलागो मार अर्धांगिनी छी। आणि जे म वचन दे मेलो छू, ओ माई तारो सुद्धा सहभाग रच करन रामजी नायक मंगली मातान केरोच, पण वात सांभळ कलागो। जना आपणेन संतानेर प्राप्ती कोनी वेरीती जना मा आदिशक्ती जगदंबा भवानी जगत जननीन कलागो प्रार्थना किदो आणि प्रार्थना करेर नंतर म संकल्प किदो कलागो, याडी मार जर वेल तू चला नाकीस तो मार वेलेरो पहिलो बेटा म तार चरणेम लान सोडीव करताणी। ओ मंगली मातान रामजी नायक के लागो। केते बरोबर मंगली माता छाती मातो कुटताणी रोयेन भिडगी आणि ओर आकी माईती आसुरी धार चालेन लग्गी, आक्रोश करे लाग, क्रोध करे लाग आणि रो रोताणी आकी मोठी मोठी करलिदी। कोण? मंगली माता। आणि रामजी नायकेन ढावलो करन रोरीच, जेन कलागो म 9 मिना 9 दन मार पेटेम वगाई, चरको कोनी खादी, फिको कोनी खादी, कहा तो म चाया सुद्धा कोनी पिदी कलागो, मार गर्भे माईर जे गोळा छ, ये गोळान तातो न लाग, ये गोळान चरको न लाग। मन जर तडको लागिये तो मार गर्भे माईर गोळान सुद्धा दुःख विये करताणी म 9 मिना 9 दने तोणी कष्ट सोसी। हनु ढावले माई केताणी मंगली माता रोरीच, छाती मातो कुटरीच, पण रामजी नायक वचनेरो पक्को वेतो। आणि जुने लोक वचनेर खूप पक्के वेते। प्राण जाई पर वचन ना जाई, रघुकुल रीत सदा चली आई। जीव चलोगो तरी चालिये, पण वचनेन मुंडो मोडते ते कोनी पेनार लोक। अब तो कना ये आंगळी थुक ये आंगळी पे ले आवच, पत्तो सुद्धा लागेनी। आणि जना मंगली माता रोय लाग, रामजी नायक केरोच, देख, भवानीर कृपा आपणे जर वेजाय तो आपण ई जे वेल छ ई गगनेन पुच जाय। आणि गगनेन पुच जाय करताणी काही दनेरे नंतर रामजी नायक स्वतःर पेटेर गोळान लेताणी, भीमा नायकेन लेताणी एक भयानक वनेरे माई जत अनादि काळेरो जून जीर्ण मंदिर वेतो आदिशक्ती जगदंबा भवानीरो। ओ मंदिरे परिया एक पुजारी वेतो, पुजारीरे कन, ओ आदिशक्ती जगदंबा भवानीरे कन भीमा नायकेन भवानीरे चरणी माई लेजाताणी मेल दिनो। आणि पुजारीन प्रार्थना कररोच, आदिशक्तीन प्रार्थना कररोच, म तार वचनेती मुंडो मोडो कोनी कलागो, मार पेट जे संतान जन्मेन आईच तोन वचन दिनो तो, ओ संतानेन तारे चरणे माई लान मेलो छू कलागो। आणि ओ पुजारीन प्रार्थना कररोच, देख, ई आदिशक्ती जगदंबा भवानीर प्रसाद छ कलागो, आज तारे हवाली करन जारो छू। एर तू उदर पोषण करेस, ए पर लक्ष रकाडेस। हनु केताणी ओ पुजारीन के दिनो आणि रामजी नायक ओतेती मुंडो फेर लिदो, घरे सामू निकळो, ढसा ढसा रोरोच। अंग घरेन पाले सामू जायेर वाट सुद्धा ओन कडेनी, ओरो पुरो डील भारी लागेन लग्गो। मने अनेक प्रकारेर विचार ओर मने माई आय लाग। पाणी तरस लागरीच, मुंडो सुकारोच, पण पाणी पीऊ वाटरो कोनी। हनु करतू करतू रामजी नायक उंदुर पालेरे कन चलोगो। मुंड्यांगे ती मंगली माता रामजी नायकेन देख लीधी। रामजी नायकेन देखेरे नंतर मंगली माता आजी जोर जोरेन रोय लाग। मंगली माता रोरी करन रामजी नायक मनेर मनेम रोदो। बाई मनक्यारो रोणो जोर जोरेन रच, मनक्या अंतकरणेम रोवच। आणि अंतकरणेम रोणो ई अति दुःखेरो रच, कारण आसू कनाई न गळणो मनक्यान। आसू गलेती अनेक प्रकारे रोग उत्पन्न वेरेच। आणि मंगली माता जोर जोरेन रोरी, रामजी नायक सुद्धा रोयेन लगो। पालेमाई आवगे, दोई मेन बेसगे। पाणी तरस लागरीच, पण मंगली माता काई लोटा भरन पाणी देर वोरे कन शक्ती रेगी कोनी, शक्तिहीन वेगी। रामजी नायक स्वतःरे हातेती पाणी लीधो। स्वतः बी पिदो, मंगली मातान बी दिनो। दोई वेताणी पाणी पिदे, दोईर क्रोध शांत विदो। आणि विचार किदे, वेंडी वेगी कलागो, आदिशक्ती जगदंबा भवानीर कृपा प्रसादेती आपणेन पुत्र प्राप्त विदो तो म वोन वचन दिनो। आणि वचन देताणी ऊ जगदंबा भवानीर हवाली करन डिग्याई चु कलागो। भवानीर मने माय तो अनेक पुत्र आपणेन प्राप्त वेजाय। हानू करताणी समजूत घालो, समजूत घालतू घालतू छे काई वोन आजी आंग छे काई भीमा नायकेर नंतर जगदंबा भवानीर कृपा प्रसादेती छे काई वोन दुसरो छोरा खेमा नामेरो वेगो आणि तिसरो हेमा नामेती जन्म रामजी नायके घर वेगो। 11 वर्ष पूर्ण वेगे। 11 वर्ष पूर्ण वेजायरे नंतर भीमा नायक एवढी मोठो वेगो। भीमा नायक वो पुजारीन चाट मारताणी, देवीर मंदिर सोडताणी, जन्म देवाळ याडी बापेर शोधेर वाट चाले सारू आंग डगरगो। जातू जातू अनेक भयानक वनेरे माई चलोगो। चालतू चालतू सांजेर टाइम वेगी, वत अंधारो वेगो। अंधारो वेजायरे नंतर अभयारण्य र, जंगल र, रात कीर वेगी, किरकिरा बोले लाग, अनेक प्रकारेर पक्षी रातवणा आलडाय लाग। भीमा नायकेरे मने माई डर निर्माण वेगो आणि डर निर्माण वेगो, अंधारो पडगो तो अंधारे टाइमेन एके झाडेरे पर या चढगो। झाडे पर चढ जायेर नंतर भीमा नायक झाडे पर चढगो आणि झाडे चढेर नंतर छे काई भीमा नायक दनभरेर उपासी वेत्तो, ओ दन वेत्ती महाशिवरात्र। आणि वो महाशिवरात्रीरे दन रातवणा भीमा नायके कंती उपास गडगो। आणि भीमा नायक छे काई कना चांदा निकळच, कना वजाळो दिकावच करन एक एक, एक एक, एक एक बेल तोडताणी हेट फेकू किदो। यदा कदाचित म्हणजे कळत नकळत हेट शिवपिंड वेत्तो, शिवलिंग वेत्तो, 1.25 लाख बेल तोड नाको। कोण? भीमा नायक। तोडन हेट फेक, तोडन हेट फेक। आणि फेकतू फेकतू दन निकळगो। आणि जना शिवेन कळो की मार आराधना करेवाळो कुण छ भा, 1.25 लाख बेल मा पर अर्पण कर दिनो, पण कुणसी प्रकारेर कामना ओरे कन छेई। करताणी वो भक्तेन देखेन कैलासे परती साक्षात भोलेनाथ ए मूर्ति लोक उपर या प्रगट वेगो। दन निकळ्याय आणि भीमा नायक छे काई उतरताणी झाडेरे हेट आंगेर वाटचाल करेन प्रारंभ किदो। प्रारंभ करते बरोबर मुंड्यांग त्रिशूलधारी, जटाधारी, हाते माई डमरू, व्याघ्रांबर पेर मेलो, भस्म लगाताणी मुंडियांग भोलेनाथ उभो रेगो। ऊ भीमा नायकेर दृष्टी वो भोले बाबा पर या पडगी। आणि वो भोले बाबा पर दृष्टी पड जाते बरोबर, भीमा नायकेर दृष्टी पडते बरोबर भीमा नायक वो भोलेनाथेन नतमस्तक विदो, दंडवत प्रणाम किदो। आणि भोलेनाथजी साक्षात भोलेर अवतारे माई छे काई भीमा नायकेन बोले लागो, बाळा, क कलागो, तारी इच्छा काई छ? जना ई भीमा नायक के लागो, बापू, देवाधिदेव महादेव, मारी इच्छा काईच छेई, मन धन चाईनी, मन दौलत चाईनी। जना 11 वर्षेरो भीमा नायक भोलेनाथेन कच, बापू, हमार देवीर भगत केतो तो कलागो, भोले भोळो छ, पण वोर सारू नित्य नेमेती वोर पूजन पूजा नामस्मरण करणू लागच, जना भोले पावच कलागो। पण तो म कलागो तार भक्ती किदो कोनी, तार आराधना किदो कोनी, तार पूजा पाठ किदो कोनी, पण तू मन आज कुणसे कारणेती प्रसन्न वेगो? जना भोलेनाथ केरोच, तू जे तारे कंती कळत न कळत महाशिवरात्रीर उपास गडगो कलागो, तू जे झाडे पर चढतो, उ बेलेर झाड वेतो, उ झाडे हेट शिवलिंग वेत्ती, कळत न कळत कलागो रात भरे माई 1.25 लाख बेल तू मारे ऊपर अर्पण कर दिनो। अर्पण किदो, तार भक्तीन देखन म प्रसन्न वेताणी ये मृत्यु लोक ऊपर या तोन देखे सारू म आई छू कलागो। तोन काई वरदान चावच जकोण तू मारे कंती मांग। जना भोलेनाथेन उ भीमा नायक के लागो, मन वरदान काई चायनी कलागो, फक्त मार जन्मदाता माता पिता मन मळ जाणो, ईच मार इच्छा छ करताणी भोलेनाथेन छे काई भीमा नायक प्रार्थना किदो। भोलेनाथ भगवान की जय। आणि भोलेनाथजी भगवान वो भीमा नायकेन को, पूर्व दिशारे नंतर 2 कोसेरे नंतर जाईस तू, वत तोन एक खाडू दिकाय आणि वत तोन तार माता पिता मळ जाय करताणी भोलेनाथ आशीर्वाद दिनो, तथास्तु के दिनो। एवढी फक्त कलागो तार मुंडे माई भगवानेर नामेर चिंतन रे देस आणि चिंतन करतू करतू आंगेर 10 कोसेर वाट चाल, तू करेस कलागो, नक्कीच तोन तार जन्मदाता माता पिता मळ जाय। भीमा नायक मने माई विचार किदो आणि भगवानेर भजन करतू करतू आंगेर वाट चालेन लग्गो। आणि भगवानेर भजन करतू करतू आंगेर वाट चालेन लग्गो। आणि उ भजन करतू करतू दर मजल, दर मजल करतू करतू 8 मैल, 9 मैल, 10 मैल चलोगो। चल जायरे नंतर पूर्व दिशान एक खाडू दिकाय। आणि वो खाडू दिकाय, खाडूर बाजू माई पाल दिकाई, हरी पिळी धोळी पाले वत भरपूर लदी लदाई दिकाई। एवढी भीमा नायकेन आनंद वेगो की मन भोलेनाथ आशीर्वाद दिनो, तथास्तु को कलागो, पूर्व दिशान जो, तोन वत पाल दिकाय 10 कोसेरे नंतर आणि गावडीर खाडू दिकाय कलागो। जना वत खाडू देखो, भरपूर गावडी दिकाई, 3755 गावडीरो खांड बडो भारी भीमा नायकेन दिकाय लागो। भीमा नायकेर मनेम एक आनंद निर्माण वेगो आणि जाताणी छे काई उ रामजी नायक आणि मंगली याडीर पाले कन्या चलोगो। जाताणी तरस लागगी, करन पाणी मांगो आणि दृष्टी जना वो रामजी नायकेर भीमा नायके पर पडगी आणि दृष्टी पडते बरोबर छे काई कचनी माहेर पानान पाजर फुट जावच। ओस भीमा नायकेर, रामजी नायकेर आकीन आसूर पाना फुटगो। दोई एकेमेकेन गळो पकडन मिठी मारन रोय लागो, त मंगली माता सुद्धा रोय लाग। रोतू रोतू संपूर्ण वंदूर तांडे माईर लोक जमा वेगे। अरे 11 वर्षे कंती जे भीमा नायकेन देवीर खोळेम चोडी आये ते ऊच आज भीमा नायक पुन्हा वापस आवगो। हनु करताणी विचार करे लाग, आनंद वेगो, आनंदेती संसार व्यतीत करे लाग। भीमा नायक देखतू, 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 देखतू मोठो वेगो। मोठो वेजायरे नंतर 3755 गावडी चरान लाय लागो, दूध काढे लागो, गोबर नाके लागो। एवढी रामजी नायक आणि मंगली याडीन आनंद वे लागो की हमार तो कलागो पहिले एक बेटान सोडी आये ते आदिशक्ती जगदंबा भवानीर कृपाती दी विदे, अन जे तीसरो भवानीन दे मेले ते ऊ सुद्धा भवानी माता हमार घरेन वापस दे दिनी। हनु मंगली माता रामजी नायकेन आनंद वेगो, आनंद वे जायरे नंतर सुखेर सोहळाती वंदूर संसार चाले लागो। भीमा नायक मोठो वेगो, दूध काढे लागो, पैलवाने सरीक गोरोपान सुंदर तगडा। जना तांडे माईर जे नायक कारभारी हसाबी नसाबी डाये साणे वेत्ते, ओसे वेताणी के लाग, रामजी नायक, तार भीमा कलागो वायार योग्य वेगो छ रे। व्यवहारिक छ, येन व्यवहार कळच, येन गौधनेन कूर काढेरो कळच, तांडेम कसो रेर कळच, तार छोरा वायार योग्य वेगो। पण तम बी विचार करते जाव, आपण छोरी छपचा बरूर वाया करेर रिदो तो पहिले वोर विचार देखेरो, पच वायार विचार करेरो। म कधी कधी देखू छू, आपणो समाज मेहनती छ। साटा काढिय, ईट पाडेन जाय, खेतारीर खूब मेहनत करिय। मेहनती छा, पण एक वर्म चुकरे छा, वर्म। कुणसो? जे आपणी बेटी रच ओर वयेर विचार करानी आपण। कना कना तो 16 वर्षेम, 17 वर्षेम ओर वाया लगा नाका छा। ओन संसारेर वातेर काई नॉलेज भी रेनी। ई गलती याडी बापेर छ। पहिले छोरी छपच्यावरून संस्कार शिकाणो, व्यवहार शिकाणो, घरेम स्वयंपाक करेर शिकाणो। केनी केनी तो असो वाटच, बेटी बोजा रच, कारण कुणसी डंगरान पकडन झला दच। बेटी बोजा छे। बेटी एक पिढीर कोनी, दी पिढीर उद्धार करच। कारण बेटी सारू विचार करणो, वायार योग्य विय तोच ओर वाया करणो। न वायार योग्य न रिदी ओर वाया जर करना केने बापू, तमने सेन वात मार टस टस दिकारी छ, केरो जकोण सांभळ रे कोनी, केतु केतु तमार, तमनेन जे छोरी कमी वयेम वळा मेले छ, वो तमार मुंड्यांग दिकारी छ। सेवालाल महाराजेर सोगन खान केरो छु म तमने। को तमार तांडे माईर कमी वयेर छोरी वळा मेले जकोण तमार आखीरे मुंड्यांग दिकाई कोनी काई? दिकागी। चुकलिया वर्म फेरा पडे। आपण जर वर्म चुकगे तो आपणेन फेरो पडे शिवाय रेनी। कारण कमी वयेम छोरी वळाणो न आणि कमी वयेर छोरान बी वाया न कराणो। दी पिसा कमायन लग जाणो, चार दन कमाय देणो, ओर व्यवहार कसो छ, ओन पिसा रकाडतो आवच काई, याडी बापेती कसो रच, हानू ओर संपूर्ण व्यवहार देखणो। ओन जर ओर पत्नी करन लान दिने तो ओन ऊ संभाळ लिए काई, नहीं तो बोडी नहीं पोसेरो न छोरा नहीं पोसेरो, असे बकम लोक कर रे छ। बाप याडी मेहनत करच न बेटा बोडी खुशीती घरेम बेसन खावच। आणि जे कमी वयम छोरी वळा मेले छ नी, ओ छोरीर हात पग राडार पेरी नाही वेजावच, राडार पेरी नाही। ई कळेनी याडी बापेन, आपण बी केरी याडी विया, आपण बी केरी पेट जन्मेन आये छा, न आपणे पेट बी कोई तो बी जन्मेन आयवाळ छ। कारण विचार करणो ई मतवेर छ, विचार करेती जीवन शुद्ध बणच। तम विचार करोनी, करन कमी वयम छोरी वळा नाको छो, शेवटी ओर हात पग बारीक वेजावच, डॉक्टरे कन लेगे तो डॉक्टर काई कच, याच्यात ब्लडच नाही आहे कच। आणि जेर शरीरेम लोई कमी वेजावच, डॉक्टरेन विचारेन जायेर गरज छे, ओर आंगळीप छे काई सळसळ पड जावच नक्के परिया। आपण नक जेर डिलेम लोई रच ओर नक प्लेन रच। अन जेर डिलेम लोई रेनी नी, देखलो आबे बी तपासन। हनु नकेप हात पेराय तो जसो डांबर रोडे गतिरोधक रच नी बापू, वसो नके परिया गतिरोधक निर्माण वेजावच। आणि उ नक कच पुढे धोका आहे। करन विचार करणो। आणि रामजी नायक विचार किदो, मंगली याडी विचार किदी, तांडेवाळ लोक सुद्धा केलाग। आणि केई चाय तांडे माईर लोक, अरे तार छोरा वयाना हो छ, सुशील छ, आचे विचार छ, कनाई पानठेलाप दिकाई नी, कनाई दारूर दकानेप दिकाई नी, तार छोरार वय वाढतो जारो छ, आब वाया कना करे, आब करायच नी काई बुडो वेप करायची। समज लेरो की आपणो छोरा वायार योग्य वेगो। ओ टाइमेन रामजी नायक मंगली याडी विचार किदे, तांडेवाळेर विचार लिदे आणि विचार करे नंतर दोई जणा वेताणी एकमतीती विचार किदे आणि तांडे माई पेनार काळे माई छोरा सारू छोरी देकेन काका, दादा, भाई जाते ते कोनी। अब निकळगोच जमानो। छोरार बाप बी जावच, छोरार भाई जावच, छोरार याडी बी जावच, छोरीन देखेन। हा, ऊच काई क्या, देखेर पहिले hello, hi, bye. कारण ई जग परिवर्तन छ, एक पाऊल पुढे। अब कोई भी एक पग आंगच छ। छोरी छोरा देखेर गरज छे चा, स्वतः देखलच। आणि रामजी नायकेन तांडे माईर लोक केरेच की तार छोरा वायार योग वेगो, दोई जणा वेताणी विचार किदे। पहिले तो लोक देखेन जाते ते, पेनार काळे माई छे काई रामजी नायक। उंदूर तांडे माई एक सुखदेव नामेरो धाडी वेत्तो। आणि ये सुखदेव बाबार जर इतिहास के, इंग्रजेर काळे माई आपणे समाजेर एक भजन वो सुद्धा लक मेलेच। ऊ आज बी छे काई तांबेर शिलाकत पेपर केनी काई ओपर लिखित छ। सुखदेव नामेरो धाडी। आणि ऊ भजन छ, लाद चालो बणजारा, ले चालो अपणो संसार रे। बैल चलेगे, गाड़ी चलेगी, घुंघरू के नाद में। हनु करताणी ऊ भजन मन परिपूर्ण पाठ छे, पण तरी म तमनेन केन वतारो छू। लाद चालो बणजारा, ले चालो आपणो संसार रे। धरती हमारी बिस्तर है, आकाश हमारा काई कच ओन अंथरूण है, म्हणजे ओढेर चादर छ। धरती हमार गादी छ, आकाश हमार चादर छ। हनु करताणी ऊ सुखदेव नामेरो धाडी आपणे समाजेर बदले में एक रचना कर मेलो छ। अन सुखदेव नामेरो धाडी म्हणजे काई दुसरो कोनी, बंजारा समाजे माईरो छ। पहिले सुखदेव नामेर धाडी आपणे तांडेर मुखिया वेत्तो। केरी छोरी छपचा बरूर वाई सगाई करेर रिदो तो ओन देखेन मेलते ते। आणि ऊ सुखदेव नामेर धाडीन आदेश दिनो रामजी नाईक, मंगली माता जो क लागो, हमार भीमा वायार योग्य वेगो छ, वो भीमा सारू तू छोरी देखन आजो। आणि जर तोन छोरी पसंद आवगी तो वोतच सगाई कर्या। आणि जना ऊ सुखदेव नामेरो धाडी, पहिले धाडी कन आपणे कन थाळी नंगारा रेते ते, पण एक तारी रेती ती, एक तारी। आणि ऊ सुखदेव नामेरो धाडी रामजी नायक आणि मंगली मातार नवण करताणी उंदून को की म आंगेर देशेन जाऊचू। दर मजल करतू करतू हाते माई एक तारी लेन भगवानेर भजन करतू करतू, भवानीर भजन करतू करतू, दर मजल, दर मजल करतो करतो चित्तोरगडे माई चलो। चित्तोरगडे जायेर नंतर चित्तोरगडे पुजगो। चित्तोरगडे माई जयराम वडत्या नामेरो एक सावकार वेत्तो आणि जना ओन बारती बातमी कळगी, धाडी बडे हुशार रेते ते। अबे आता हुशार रहो, का की आपण समाजेर सूत्र ओंदूर हातेम वेत्तो। सूत्र केरी हातेम देनी। महाराष्ट्रेर सूत्र केरे कन छ? हुशार व्यक्ती कन। नरेंद्र मोदी। सूत्र छ महाराष्ट्रेर ओंदूर हातेम, पूर्ण जगेरो। आणि आपण महाराष्ट्रेर सूत्र केर कन? देवेंद्र फडणवीसे कन। ओर पहिले एकनाथ शिंदे कन वेत्तो। आणि पहिलेर काळे माई आपण समाजेर बंजारा हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, इंदूर हातेम वेत्तो सूत्र। सूत्र केर हातेम दे जावच? जे हुशार व्यक्ती रच ओरच हातेम सूत्र द। आणि हुशारेनच वोट मळच आणि जेन वोट मळच ओर जीत वेती रच। आणि जना वो सुखदेव नामेर धाडीन आदेश दिने, सुखदेव नामेरो धाडी वो रामजी नायक आणि मंगली मातान प्रणाम किदो, वंदन किदो, आंगेर देशेन प्रारंभ किदो। चित्तोरगडे माई जाताणी पुजगो, जयराम वडत्यार नाम सांभळो आणि बारती चौकशी कर लिदो। हुशार वेत्तो की बा जयराम वडत्यार कसो छ, काई छ, ओर रिणी बिणी कसेक छ, गामे माई आचो रच, केती लढाई झगडो करच काई, ओर छोरी झगडेल छ काई, ओन संस्कार आचे छ काई, हनु करताणी ऊ सुखदेव नामेर धाडी विचारपूस कर लिदो आणि जयराम वडत्यारे घरे जाताणी, मुंड्यांग जाताणी जयराम वडत्यान राम राम, राम राम करताणी के लागो, राम राम किदो। जयराम वडत्या ओर आवभगत किदो, बेसेन आसन दिनो, आणि ओन एक लोटा पाणी लान दिनो, ओन कसळ हामी विचारो। आणि के लागो, कुणसे कारणेती आपणो आणो वियो? म क लागो, मैसूर प्रांत बुत्ती बेलारेती आईचू, आंध्र प्रदेशेती आईचू क लागो। आणि रामजी नायक नामेरो एक खूप मोठो नायक छ, 13 तांडेर नायकी ओरे कन छ, ओरो छोरा भीमा नायक छ। आणि ओरे घर क लागो 3755 गावडी छ। आणि ओर 13 तांडे ओर नाम छ, अन ओरो छोरो क लागो भीमा नायक, ओरे सारू म छोरी देखेन आई छू। आणि छोरी देखेन आई छू आणि मन खबर लागी क लागो जयराम वडत्यार छोरी खूप सुंदर छ, सुशील छ। आणि म ओर वात ओ भीमा नायके सारू मांगणी घालेन म तारेकन आई छू। जयराम वडत्या ओन जेवण बिवण कराय आणि ओंदूर वातचीत विदी। जना जयराम वडत्या के लागो, तू केरो छी जेम म कुरबाण छू क लागो। क लागो, सगाईर तारीख किंवा गंदेर तारीख दोईवेन ठरा लिदे। ठरायेर नंतर पुन्हा सुखदेव धाडी, सुखदेव धाडी छे काई, पुन्हा वतेर कसळ खामी लिदो, पुन्हा रामजी नायकेरे घर आया, आताणी छे काई। आताणी ओत आताणी पुचगो, ओत आताणी पुचेर नंतर के लागो, हानू हानू छोरी छ, सुशील छ, ओर नाम धर्मणी माता छ, सुंदर छ, ज्ञानी छ, गुणी छ, गुणवान छ करताणी के लागो। पुन्हा छे काई रामजी नायक पुन्हा चित्तोडगडेन गे, चित्तोडगडेन जाताणी सगाई करनाके, सगाई करेर नंतर सपारी फोडे। सपारी फोडेर नंतर के लाग, लेणी देणी काई छ बा, सपारी फोडे, लेणो देणो काई छे, मार आये जे पामणेर क लागो, तू आवभगत करेस, एमच मार खुशी छ, मार कन आदिशक्ती जगदंबा भवानीर कृपाती भक्कम काई छ। पुन्हा वापस चले गे। कत? बुत्ती बेलारी। हॅलो। बुत्ती बेलारीन। अक्षिता वाटो, अक्षिता। अक्षिता वाटो। वाटो अक्षिता। आणि नंतर छे काई वायार टाइम आवगो, भीमा नायक वेतुड वेगो, हळदी लगा नाके, घोटा घोळ नाके आणि वराड लेताणी छे काई, रामजी नायक भीमा नायकेन लेताणी, भीमा नायके रामजी नायकेर पूर्ण तांडो लावा लष्कर लेताणी, डपडा वजाते, हलगी वजाते, डाईस आणि डोकरी गीत गाती गाती, ओ जाताणी छे काई चित्तोडगडे माई जाताणी पुचगे। गामेर बार जायेर नंतर जयराम वडत्या समधी भेटले सारू एक छोरीरे माते पर्या कळस दिनो, समधी भेटले सारू तांडेरे बार आये, सेवालाल महाराज जगदंबार मंदिरे कन आये, दोय वेताणी एकेमेके पर गुलाल उधळे, समधी भेट लिदे, गळेन गळो लगाय आणि नंतर वेतुडून छे काई लेताणी जानोसा दिने, जानोसा देर नंतर मंडपेम लियाय, मंडपेम लायेर नंतर ओंदून लेजाताणी लावर मुंडे पाणी गिणी फेरो। मंडपेम लियाय, दोईना हळदी लगाय, हळदी पहिले छे काई नवलेरीर हाते माई 5 रुपया देते ते। अभी तस काई को हमारी वणा दिने ते। 5 रुपया दिने आणि देवरेन बलाताणी के की बा नवलेरीर हाते माईर छे काई मुट्ठी माईर 5 रुपया सोडाल। जना बाई पोरी ओ गीत बोली काई? रो मत मारी याडी, म जाऊ छू नांदेन। रो मत मारी याडी, म जाऊ छू नांदेन। कती तणपुरी याडी तू मारे नसीबेन। कती तणपुरीस याडी तू मारे नसीबेन। रो मत मारी याडी, म जाऊ छू नांदेन। रो मत मारी याडी, म जाऊ छू नांदेन। कती तणपुरीस याडी तू मारे नसीबेन। कती तणपुरीस याडी तू मारे नसीबेन। आणि जना छे काई वन मुठी छोडायन वाट लगाडे, जना बाई पोरी गीत बोली. येती छुट्टी.